मैं दरबार में बैठा था। जी। चूंकि मैं भजन बहुत ज्यादा करता हूँ। अच्छा। मेरे सामने एक बाबा जी आ गया। और वो बाबा आके न्यू बोला कि मुझे एकांत में बात करनी। जी। मैं अलग लेके गया। हाँ। तो अपने असली रूप में आया, कहने लगा कि मैं यमराज हूँ। अरे। और भरतरी, आपकी उम्र पूरी हो ली, अब मैं आपको लेने के लिए आया हूँ। अरे महाराज, आप मेरे याद आया कि मैं पिंगला को बहुत प्यार करता हूँ। देख, मेरी उम्र तो खत्म हो ली, एक आध घड़ी की रह रही है। महाराज। पिंगला, मुझे पता है तू मुझे बहुत प्यार करती है। बिल्कुल महाराज। तू मुझे कुछ नहीं होने देगी। कुछ नहीं होने दूंगी महाराज आपको। रानी पिंगला, मेरी जान बचा ले, मैं मरना नहीं चाहता। बताइए, मैं क्या करूं? मैं कल तेरे को एक अमर फल दे के गया था। हाँ, दे गए थे। ल्या, तू एक काम कर, तेरी तो उम्र बकाया है, मैं मरने वाला हूँ। ल्या, वो अमर फल दे दे, मैं खा लूंगा, यमराज उल्टा चला जाएगा। अरे। हाँ। लेकिन महाराज, वो अमर फल तो मैंने खा लिया महाराज। झूठ ना बोल, फिर बालूशाही वाली बात आवे याद फिर। झूठ ना बोल। सच में महाराज। तू बालूशाही खा सके, अमर फल ना खा सके। नहीं महाराज। हाँ, तेरा डाइजेशन ठीक नहीं रहेगा उसे खा के। महाराज, मैंने खा लिया। झूठ ना बोल। सच में महाराज। नहीं खाया। बिल्कुल सच में महाराज, मैंने खा लिया। अब तो मेरे पेट के अंदर गल भी गया होगा महाराज। ले तो एक और खा ले। ए? या असली बालूशाही है, ले। महाराज। दुनिया में एक ही अमर फल आया है, यो देख कड़े तै आया। ये तो नकली है, तो इसने ही दे दे महाराज। रानी पिंगला। हाँ। ईब तो सारे प्याज के से छिलके उतर लिए। कैसे छिलके महाराज, कैसी प्याज, कैसे बात कर रहे हो आप बहकी बहकी महाराज? आप चलो, तो आप थक गए, आप अंदर चलो, मैं आपकी थोड़ी बहुत सेवा करूंगी। सेवा तो कर ली जो अंदर करनी थी। इब न्यू बता दे। क्या? ये किसको दिया ये अमर फल रानी? किसी को नहीं दिया महाराज, किसी को नहीं। गलत इल्जाम। साची साच बता दे। साची साच। बता दे। तो सुन महाराज, पेट पाड़ के कैसे काढूं साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं साजन मन्ने बता दे। ये किसको दिया अमर फल रानी? किसको दिया अमर फल रानी? साची साच बता दे। फिर पेट पाड़ के कैसे काढूं साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं साजन मन्ने बता दे। बोल्या। ये लड़का बोले, फाड़ गए। यो कड़े तै आ गया? मन्ने के बेरा। हाँ। असली है। ये तो नकली है महाराज, देख पिचका पड़ा है यहाँ से। ये तेरे कर्मा के कारण पिचक रहा। ये वही अमर फल असली है, हाँ। जो देख्या था कल रात तने। दिख कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। ये किसते जोड़ी यारी तन्ने, किसते जोड़ी यारी तन्ने? कह दे साची साच मन्ने। मैं ते पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जाती मन्ने। पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। देख लो, पतिव्रता ना देखियो, इसी होवे। ये खसम ने मार के अने कहते सती करवा लो। महाराज। अरे बेलखणी, तेरा भेद खुल गया, वो तेरा यार पकड़ा गया। मेरा यार? हाँ। अरे मेरा यार तो महाराज मर गया, वो आपका भाई तो था विक्रम। जिसको अमर फल दिया तने। अरे वो उसको काय को दिया महाराज? कैसी बात करते हो आप? हैं? ऐसी बात मत करो महाराज। आप मुझे देखो, आपके महाराज पसीने क्यों आ रहे हैं महाराज? पसीने तेरे काढूंगा मैं भी। पकड़ा गया वो। अरे कौन महाराज, कौन पकड़ा गया? कोई चोर वोर आया था क्या महाराज? चोर? हमारे महल में? कितनी स्याणी बन रही, देख लो मुंह। नहीं है कोई। कोई नहीं महाराज। नहीं है? नहीं। फिर यो उरा, यो कौन सै? ये कहाँ से आए? आप कौन हो भाई साहब? महारानी, मैं आपका वो ही हूँ जो अमर फल दिया था। मुझे बचाओ। दिया कोतवाल ने भेद खोल तेरा, हे रे रे रे। ए कोतवाल ने दिया भेद खोल, तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना, मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। हाँ। क्या बात है! भाइयों, आपने ये सबूत दिखे सै के? महाराज, मुझे नहीं दिख रहा। हाँ रानी, सारा भेद खुल गया, इब इतराण की जरूरत कोन्या। महाराज। हाँ। इतराण की जरूरत है? ये कौन है महाराज? ये कौन शख्स है ये? पूछ ले। मैं नहीं जानती इसको। महारानी, मैं वो ही हूँ जिसने, आपने मुझे अमर फल दिया था। वही हूँ, वही हूँ, वही वही कहता रही है तू। कोतवाल। अच्छा। हाँ। मतलब तने बता दिया अपना सारा एड्रेस इसने। महारानी, मेरी जान बचवाओ अब। जान? हाँ। आज तेरी नाक कटेगी। पीस बन सकते हैं, पीस। पीस करके तुझे यो ड्रम में भरेगा, ड्रम में। हो लिया काम। सुन मेरी बात। अच्छा, नू बता, चल मजाक की बात छोड़, जो तेरे मेरे बीच की बात है वो तने महाराज महारानी, मैं अब बात सुननी नहीं चाहता तुम्हारी अब। अरे सुन। नहीं। अरे सुना कर तू पहले। मेरी जान पे बात आ रही है। जान पे बात? नू पूछ रही हूँ, मेरी भी जान पे बात आ रही है। दोनों मरेंगे। अरे दोनों मरे, बस सुन तो ले। आजा कोतवाल। जी। न्यू और बता दे, विक्रम का, मेरे भाई विक्रम का खोट था? नहीं महाराज। किसका खोट था? रानी का खोट था। जल्लाद, वैसे तो इसके टुकड़े टुकड़े करने चाहिए, पर इसने एक झटका में कर दे काम। ले जा। हो! अरे रानी पिंगला, तेरा के बिगाड़ा मन्ने? महाराज। मेरी चलती बेल कतर दी। मुझे माफ कर दो महाराज, मुझसे बहुत बड़ी भूल हो गई महाराज, जो मैंने उस कोतवाल से प्यार किया महाराज। अरे भाई विक्रम। माफ कर दो महाराज। और तेरे कारण, तेरे कारण हत्यारण, तेरे कारण हत्यारण, मन्ने विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई, मेरी पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटियां सुहाया। पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटियां सुहाया। परमेश्वर ने भली करी, दादा सत्यानंद ने भली करी, इसने नहीं अमर फल खाया। बोला भी न जा साजन, मेरा जी मरने ने आया। बोला भी न जा साजन, मेरा जी मरने ने आया। फेर के करे जा? महाराज। हाँ। आज मैं अपनी नजरों से गिर गई महाराज। गिरना ही था। आप मुझे मार दीजिए महाराज। मरना चाहती हो? हाँ महाराज। जल्लाद। ओ जल्लाद, ओ नहीं जल्लाद। मैं तो मर रही थी। मजाक कर रही थी महाराज। तेरी मजाक ने भी खो दिया। महाराज, मुझे माफ कर दो महाराज। क्यों माफ कर दूं? मैं आपकी पत्नी हूँ महाराज। और जो मरवाया वो मेरा भाई था। महाराज, आपने अग्नि के सामने सात फेरे लेके मुझे वचन दिया था कि आप मेरा जिंदगी भर ख्याल रखेंगे महाराज। मेरी माँ के हाथ में हाथ लेके वचन दिया था कि भाई विक्रम की आंखों में आंसू नहीं आने दूंगा। अरे उल्टा तेरे ऊपर पागल कर दिया, भाई की आंख कढ़वा ली मन्ने। अब महाराज, जो हो गया सो हो गया। अब महाराज, माफ कर दो। आखिरी गलती महाराज, आखिरी गलती। अब जीवन में कभी ऐसा नहीं करूं महाराज। बचेगी नहीं तो गलती कड़े तक करेगी? इस पूरी सभा में एक आदमी, भाई बताओ, इसी औरत को माफ करोगे जो भाई ने भाई मरवा दे? एक पकवा दे। हर ले, माफ कर देंगे। तू कह दे। माफ कर देंगे, एक काम कर दे। क्या महाराज? अगर आपको लगे मैं ठीक कह रहा हूं, केवल सुनने के बाद एक हाथ उठाना कि भाई सही कह रहा है। हम तेरी जान बख्शीश करें, भाई ते मन्ने मिला दे। महाराज, ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? तो जल्लाद, मेरा हुक्म भी उल्टा नहीं आता। जाइए। मैं दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। उज्जैन नगरी के चौराहे पे गाड़ देना धरती में। बिल्कुल महाराज। इसके चेहरे पे शहद और घी डालना। रहम। खूनी कुत्ते भेड़िया छोड़ देना। इसको नोच नोच के खाएंगे, तब इसको एहसास होगा कि बेगुनाह को कैसे मरवाया जाता है। मृत्युदंड। दरबार को खाली करवा दिया, मंत्रियों कह दे के सब जाओ। पूरे दरबार में अकेला खड़ा रह गया भरतरी। तलवार निकाली, खुद की गर्दन काटने लगा। एकदम तै गोरखनाथ जी आ गए, हाथ पकड़ लिया। के करे बे भरतरी? बोला, गुरुजी, मरूंगा। मैंने मेरी राणी पिंगला को भी मरवा दिया, भाई को भी मरवा दिया, मैं जी के के करूंगा उनके बिना? तो राजा भरतरी को गोरखनाथ जी कहते कि भाई भरतरी, बावळा मत बणे, अपने आप को पहचान। शंकर भगवान के नौ नाथ में एक नाथ पृथ्वी पे घूमने आया था। राणी पिंगला के मोह में इतना पागल हो गया कि मुझे भी समय नहीं दिया। हे भरतरी, तेरी पिंगला तो गंगा जल के समान पवित्र है। असली पिंगला को तो मैं मेरे साथ ले गया था। जिस पिंगला को तूने चरित्रहीन देख्या है, वो पिंगला तो उसकी परछाई मेरी बनाईड़ी थी। और तेरा भाई, वो भी मेरे पास है। लोगों, आवाज लगाई, विक्रम! और वो विक्रम भाज के आया, भाई की कोली भर ली। हो! अरे भाई! भाई! अरे माँ के जाए। विक्रम, अरे तू मरा कोन्या? मैं सारां नै मार के मरूं। ले, ये भी इसने दे दे, घणे दिन में आया है। विक्रम, बेटा रे, गलती होगी मेरे तै। गलती होगी। नजरें भी नहीं मिला पा रहा मैं तेरे तै। ना मिला ले नजर तो। हाथ जोड़ के भरतरी तेरे से माफी मांगता है। माफी की कोई बात नहीं भाई, तू भी जब वो रांड का चक्करां में फंस रो तो। पर मेरी एक बात मैं तन्नै पहला भी कह के गया था। हाँ। और आज फेर एक बात कहना चाहता हूँ कि भाई, काला नाग कदे ना हो अपना, चाहे कितना ए दूध पिया ले, गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बार गंग नवा ले। अरे ये तिरिया रे, औरत अपनी कदे ना होती, चाहे कितने लाड लड़ा ले। भाई, आँख खुल गई रे। मेरी बात सुनेगा? सुना दे। अरे माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। चमकीला वाले सुर लगा के दिखाऊं? हाँ। पूछो। माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। तन्ने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम जी के साथ। अच्छा। राजस्थान के अलवर के सरिस्का के जंगल में जाके तप करूंगा और आज के बाद उज्जैन नगरी का राजा वीर विक्रमाजीत होगा। मैं? हाँ। कर ले दो चार साल और यार। राजपाट की ताली ले ले, राज तिलक हो जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। याद रखण लायक बात बताऊंगा। ये कौन सा साल है? 2025 आ गया। ये अंग्रेजों के बनाएड़े हैं। म्हारे हिंदू तो भूल गए विक्रमी संवत। उसी दिन से सालों की गणना शुरू हुई जिस दिन ये विक्रम को राजा बनाया गया। ये बुड्ढे बता देंगे म्हारे, कौन सा साल है? 2081 शायद मेरे हिसाब से, है ना? 82 चल गया। 82 हो गया। अभी मार्च में पहले नवरात्र थे, ये हैप्पी न्यू ईयर था। अंग्रेजां तै कितने साल आगे हम, देखो, लेकिन फिर भी अपनी संस्कृति को, रागनी को, अपनी भाषा को और इतिहासों को सुनना चाहिए। नौजवान दोस्तों, अच्छी बात लगते हुए ताली बजा के आप बताओ भाई। उसी दिन से सालों की गणना शुरू और बाबा ने आड़े तप करया अपने सरिस्का के जंगल में। ईब तो जिला म्हारा बहरोड कोटपुतली है, अलवर जिला पहले था, लेकिन अलवर की पहचान पूरी दुनिया में बाबा भरतरी के नाम से। और हाथ ठा के दो बाबा भरतरी महाराज की। फिर अमित चौधरी ने चिमटा ठाया। अमित चौधरी ने चिमटा ठाया, गोरख राह बता दे। अरे सांग भरतरी का खत्म होया।